धन्यवाद, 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 धन्यवाद। संगवारी हो, आप सब ला धन्यवाद एखर सेती करत हूँ, काबर कि आप मन सब जतका झन छत्तीसगढ़ी फिल्म ला देखइया हो, जतका झन छत्तीसगढ़ वासी हो या छत्तीसगढ़ के बाहर भी हो, तेन मन ह हंडा फिल्म ला बहुत ज्यादा मया दुलार आशीर्वाद देवत हो। पहली सप्ताह तो हाउसफुल रहिस हे, लेकिन दूसरा सप्ताह जहां भी लगे हाउसफुल, हाउसफुल, हाउसफुल। ओखर बर आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। जतका टीम हंडा प्रमोशन बर लगे हे, वो सब ला घलो धन्यवाद हे। संगवारी हो, खुशखबरी के एक अउ बात हे। खुशखबरी के बात एखर सेती हे, काबर कि गुइयां फिल्म आप मन देखे रहे हो, ओला भी बहुत मया दुलार आशीर्वाद दे हो। 2023 मा गुइयां आ रहिस हे, वो फिल्म बहुत कमाल धमाल चले रहिस हे। ओमे के एक चेंजेस होवत हवय। ओमा जो हीरोइन रहिस हे, हेमा शुक्ला, वो हा पार्ट 2 में नइ दिखय, ऐसे सूत्र द्वारा पता चले। त पार्ट 2 के बारे में आप मन ला पता होही, जिन मन ला नहीं पता होही, मैं बता देना चाहता हूँ, अगले साल 2025 मा ये आवत हे मई मा, 3 मई के आथे पार्ट 2 हा। लेकिन ओखर पहली ओमा चेंजेस हो गए हवय, वो फिल्म में हीरोइन के चेंजेस होय। अब एमा हीरोइन कोन होही, कोन हो सकथे, आप मन गेस करके बताओ, कमेंट करो कि एमा हीरोइन कोन हो सकथे। लेकिन एकर अंतिम फैसला जो है एन माही प्रोडक्शन यानी कि मोहित साहू जी हा 20 जुलाई के आप ला बताही कि एमा के हीरोइन कोन हे। त इंतजार करो 20 जुलाई के गुइयां के हीरोइन कोन हे। ओखर पहली एक चीज और बताना चाहूँ कि एन माही में नवा फिल्म अवैया हे चंदा मामा। आप सबके मामा, हमर भांचा, आपके मामा, चंदा मामा। त ओखर टीजर आगे हवय, जाके जल्दी से सर्च करो यूट्यूब में एन माही फिल्म प्रोडक्शन और वहां जाके आप मन देखो, या फिर ये वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में आप ला लिंक मिल जाही। और संगवारी हो, एन माही प्रोडक्शन में बहुत सारा फिल्म अवैया हे, ये साल एक और अवैया हे जेकर नाम हे जानकी। तो लगातार फिल्म आप ला एन माही से मिलते रही। और आज के लिए बस इतना ही। बहुत बहुत धन्यवाद आप सब ला, बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।